सब कुछ देबे के करब। बकरी के नेमना नहीं देबोगे। बकरी के नहीं नेमना देबोगे। नहीं देबो आचा मीतना किया के गारी नहीं देबोगे आचा मीतना जगले भटिया हाँ रानी माय। गेहूं गुरु बाबा के देल छी छियै, तोरा नहीं दे सकै छियो। हाँ। ए हो, एने आओ। हाँ। बकरी के नमना कतबो कुछ करबो तऽ दान में नहीं देतौ। हे हो महावीर जी, आए सैया राजा लक्ष्मीपुर के बकरी ऐ, चुकुंदर के बच्चा छियौ। आए बकरी के बच्चा दान में मांग लेने छै। यदि नहीं देतै तऽ रानी के बेटा के लियौ, माया के रूपी करबै। ओकरा बच्चा के मारि देबै। हाँ, सबसे बढ़िया ठीके छै। आ और एहन करबै ने, सुनियो महावीर जी, और एहन करबै कि राजा चैया के अचमितपुर में घर महल जे छै से ढन मना जेतै। और अचमित राजा जे छै ओकरा पागल बना देने छै। हाँ बाबा। चलो ओकरा से। आबू, ठीके छै। रानी माँ दियौ खेलबै ले, लाबू। भटिया। हाँ। ठीक छै, बच्चा के तू खेला ले। बच्चा बच्चा काने छो, बढ़िया से ले। चुप चुप, ए चुप रहो, चुप रहो बौआ रे, बारी में बोलै चौआ रे। चुपरा चुपरा बौआ रे, बारी में बोले जे हौआ रे। तेरे बापी गेलै हर जोतै ले बैठो या से करवा रे। बाप गेलो हर जोतै ले बैठल असगरवा रे। चुप रहो, चुप रहो बौआ रे, बारी में बोलै चौआ रे। चुपरा चुपरा बौआ रे, बारी में बोले जे हौआ रे। तेरे बापी गेलै हर जोतै ले बैठो या से करवा रे। बाप गेलो हर जोतै ले बैठल असगरवा रे। ठीके छै, मारि दै छियै। हे हो महावीर जी, आए बच्चा के अगर दान नहीं देतै, आए बच्चा के मारि देने छै। ठीके छै, मारि दै छियै। मार दे बच्चा के। हे निगुण मारिये बाबू सब तेरी, गोर मारिये रे जा। रे जा, रे आजू रे मारा रे। बाड़ीमे आबि के। हे दया माया करबै विधान हो, राजा दया के बेटा बहो राम। राम राजा दया के बेटा बहो राम। भैया हो मारी दे बेटा से, बेटा मारी दे बच्चा के हम मारबै। हे यो रानी माँ हलियो काने रहे चुप भए गेलै। ठीक छै बच्चा के। ठीके छै, चलू। चलू। अत भागले यो। हे ये बाबा ये भागले जाई हे ये जय भैया पाए। हे बाबा। मंत्री। हाँ रानी जी। बाबू कुछ के बोले। की भेलै? बाबू कुछ नहीं बोलैया मंत्री रे। नहि कुछो बोले छै? की भेलै बाबू के? नहीं देखो नहीं। अरे बाप, की भए गेलै? मंत्री। हाँ रानी जी। भगवान। रानी जी, किया काने लागलियै? भगवान हो। हे भगवान, की भए गेलै? की भए गेलै हे मालिक? हाँ बेटा, दुनिया भरै। रानी जी, किया कानै छै यौ? मंत्री। हाँ रानी जी। बेटा। हे भटवारे। छाती अइयो। हे भगवान, हे रानी जी, हे भगवान, ओ बाबा। इयो। हे रानी जी। ए बच्चा राम। पुत्र रही गई अचमित बेटा के छीन लेलक। हे एहो की भेलै राजा कोनो कानै छै हो? ए हो बाबू। की भेलै हो? ए हो, हमरो ने बोलल जाय जाओ। की भेलै? ओ बाबू। ए मास्टर। ओ बाबू, ए हो, ए हो, हमरो ने कहल जाइ छै। ओ रानी तऽ देह के तोड़ि लेलकै हो। ए मास्टर, की भेलै चैया राजा कोन कानै जाइ छै? आँय? हेलो हेलो, सभापति फुलो बाबू खुटी, अपने के समय भेले, अपने साथ बात के साथ पंडाल में प्रवेश करियो। सभापति फुलो बाबू खुटी, अपने के समय भेले, अपने साथ बात के साथ पंडाल में प्रवेश करियो। की भेलै मास्टर साहब? चल के देखा, चल के। ए हो बाबू। ए, की भेलै मंत्री जी? काने किया छै हो? ओ बाबू। किया कानै छौ? ए हो, की कहू। मरर बाबा। हाँ। अचमित में भगवान हाँ। बुझाल दीप जला देलकै, जलल दीप आइ बुझा देलकै। की भेलै से? भगवान हो, पुत्र भेलै अचमित में। हाँ। आइ संसार से पुत्र चलि गेलै, दाह संस्कार करै। पुत्र मर गेला? हाँ बाबा। पुत्र मर गेलै तकर चलो, ई सब अचमितपुर में सब ढाठल बारल छै। चलो, एकर दाह संस्कार करबै। एकरा लऽ चलो, दाह संस्कार करो श्मशान मरर में। बाबा, समाज बाबा। हाँ। हम पुत्र के दाह संस्कार नहीं कह सकै छी। आप कहाँ हो ए? हाँ। मरल बेटा के जे गांव में राखते है, ए नगरी में राखते तो बताब हम के हैं? एकरा सबसे आगे कह दो दाह संस्कार करे ले। हमरा आरके कहि रहल छियै, मरर मंडल सब आयल छियै, एहि घर में लाश के नहि राखिए, एकरा दाह संस्कार कर राजे दो। छियै, रानी छियै तऽ की छियै? आ ई जे बेटा के दाह संस्कार नहि करतै, एहि समाज से एकरा मारि दहो। की करबै एकरा? राज में रहतै तऽ की करतै? ई घर में लाश के राखतै? ए, एकरा मारि देना छै, पहिले पूछो। समाज बाबा। हाँ। मार देबै से सही। ए ए मंत्री। राजा साहब, राजा साहब कतऽ गेलो? राजा के बोलाबो, ओकरो से पूछ ले छियै बेटा के दाह संस्कार करतै कि नहि करतै। ठीक छै हजूर, हम बोला दै छी। जल्दी बोलबो। आवाज कऽ के बोलाबियौ, आवाज दियौ। ए हो राजा हो, ए हो रावण हो, ए हो राजा। काने खिजबे से कुछ नहीं होता, रजे होता तऽ की करतौ? राजा के बोलाबो जल्दी। ए राजा। चलती से अभिहन राजा जी, राखत हो हलिया मेरा पियो। राखत हो हलिया मेरा पियो। राजा साहब। हाँ हाँ। यहाँ यहाँ पर यहाँ अपन बढ़िया काम नहीं कर लिए यौ। अपन ए काम ए बराबर। हाँ। अपन बेटा के देखियो जिंदा छै कि नहीं। जाकर बेटा के देखियो जिंदा या कि नहीं है। समाज बाबा। हाँ। अपने आर के हमरा दरवाजा पर लिए बैसू। कोई पैसा पैसे नहीं, अपन पुत्र के ठीक देखो। छै, हमे बैठे छियै, तू अपना पुत्र के देखो। साँझ से देखै छियै हमे तोर ई रानी जे छै ई पूरा कानि रहल है। हमरा आर के बगल में रहिए, कहलियै अचानक की भए गेलै रानी के? अलियै देखै छियै, देखऽ पहिले। समाज बाबा। हाँ। हमर बेटा मरल छै। ए हो राजा। हाँ हाँ। तोहर बेटा मर गेलै। अचमितपुर में तू घर में रखने छ, चला एकरा दाह संस्कार कर राजा। नहीं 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 समाज बाबा। दाह संस्कार करबो कि नहीं करबो? हेलो हेलो चेक। सभापति फुलो बाबू खुटी, अपने के समय पहले अपने साथ बात के साथ पंडाल में प्रवेश करियो। हेलो, सभापति फुलो बाबू खुटी, अपने के समय पहले अपने साथ बात के साथ पंडाल में प्रवेश ए करियो। राजा। हाँ हाँ समाज बाबा। बेटा के दाह संस्कार करबो कि नहीं करबो? समाज।